पार्वती पूजा करके वापस आत हे, त दई ददा बइठे, सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता जनम देथे, ओकर ले बड़े अउ देवी नहीं हे, हे नी? त कहाँ पाबे आजकल? बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहत रात दिन खांसत हथों बेटा, एको सुधि त लगात, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे ते बिहनिया लेगहूं कहे। ओकर बाई ल कहन दे, "चल न जी, वहां से आएंगे।" हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हमन, दुनिया घुमात हन। कइसे? दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी गा, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारथस, तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नहीं। अउ उसने बेटा मन जे मन दई के सेवा नहीं कर सकत हे, ते मन अभी नवरात्रि में तपनी तपे सही नोहा चिकमिकी बांधे हे में। चलो बुलावा आया है माता, हाँ, जा उड़न खटोला में झपाबे मरबे उदा। वैष्णो देवी जही ते मरतिस वो, देवी के दर्शन करे ल जाबे त बस पलटही का कथों। कइसे? अमरनाथ गिन, केदारनाथ गिन, कतको बोहा के मर गे। ए साल तो बादर फट गे कथे, तोर करम फट गे हे, बादर के फटत का देरी। कइसे? एक साल गायत्री जग में गिन, पंडाल में छपका के मर गे कई झन। तोर जात्री आय रहिते गे रे। गायत्री माता से कम हे का, तोला जनम दे हे ते? भाई, वो माता जनम दे हे त तोला जानत हन का? जनमे नहीं रहतिस दई ददा त ओला जानतेन? कइसे? त सबले पहली माता तो जनम दे हे ते माता हरे। 9 महीना ल तोल कोख में राखी, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन निखा के तोल खवई पियई, अपन कांचा म सूत के तोल सुखा म सुतई, पढ़ा पुढ़ा दीस, पढ़ा लिखा दीस, शादी बर बिहाव कर दीस, जायदाद के मालिक बना दीस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर आहे तेकर होबे। वो दुर्गा कथे, "गेट आउट रे, उधर जा," कहे। मोरे अंश हे ओहा, तोला जनम दे हे ते, तेकर ते पाँव परे नी सकत बेटा। अउ इहाँ के मनमाने वहाँ लींबू चघात हस, उधर जा, गेट आउट कथे। दई के आशीर्वाद होगे ना, जनम दे हे तेकर, तहन वहू ल देना पड़ही। ते 9 दिन में एको दिन झन आ, घरे ल पाँव परबे, तोला आशीर्वाद, तोर खटिया कर जही वह। ले बेटा, खुशी रह कहे। दई के सेवा करत हस, मोरे सेवा ए। त दई के हमन सेवा नी करन, पाँव नी पर सकन, अउ इहाँ के वहो, अइसे मूंदे रही आँखी ला। कइसे? त पहिली अधिकार माता के जे जनम दे हे तेकर, अउ ओकर आशीर्वाद होगे, तहन वहू मन आशीर्वाद दी, अउ ओकर कहीं श्राप होगे नहीं, दई अउ ददा के, त दुनिया कोई देवी देवता श्राप ल नी टारे जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। तब त हमन आजकल सौंहत देवी ले छोड़ के वहाँ गए डोंगरी मन में जात हन। तब पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं। एला घासीदास जयंती नहीं देखे हो? वहाँ चार झन खड़े हो जाथे, चाची नहीं की, चाची नहीं की। अभी काकरो ऊपर कोनो खड़े थोरे हो हे बाबा। अरे कम से कम ये ताली ल त बने बजाओ, हाथ ऊपर जोरदार। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया। तुंहर छुट्टी हे का? अउ सबो ल भजना हे ददा हो, एमन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, ओमन चुपे रही का कही। सब ल भजना हे जोरदार। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। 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 तैं बरत रहिबे बाबा मोर। कई झन अइसे कोचकथे, तहन फेर ए धार तरी धार उतार देथे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे वो, अउ लइका धरे ते मन तो टांगबे नहीं करे, काबर? अइसे टांग दिही तो कल लइका उलंड जाही। ओकरो बर बतात हन, आघू में बइठे तेकर पीठ ला थोभत रहिसे। अउ लइका झलोक छेंकही, काकरो पीठ ला धमकाबे, वहू कही, "बने धमका बहिनी, दंदियात हे," कहे। अरे कम से कम हाथ ला त बने उपयोग करो, हाथ ला टांगना हे जोरदार। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे बाबा, जुग जुग दिया कस बरत रहिबे बाबा। लिखा हे। अउ आबे कहत। हाँ। हाँ, भगवान के चरण कमल में भैया जी की ओर से 20 रुपए द्रव्य दान अर्पण। और श्री भुवनेश्वरी शरण महाराज जी की जय हो। हाँ। श्री गोवर्धन शरण महाराज जी की जय हो। श्री अरुण साहू लोहरसिंह से। हाँ। हमर जजमान हे सब लोहरसिंह वाला मन। एवं शंकर लाल के द्वारा भगवान के चरण कमल में 100 रुपए द्रव्य दान अर्पण होय। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीमती हुकेश्वरी फल्ले साहू सरपंच बोर्रा से, सरपंच महोदय की तरफ से 100 रुपए द्रव्य दान अर्पण। के वार्ड हे इहाँ? 20, एक वार्ड के सरपंच। अब वार्डेच में तो होही वहू हा, हे नी? एक वार्ड के सरपंच होगे, हे नी? 19 वार्ड के अउ आना चाहिए कहा। तो मूलभूत के थोकबे तिहीच हा। अभी दसरहा बर पइसा मिल, हर तिहार बर पइसा आथे, भोरहा मत रख, हे नी? अब कम से कम सरपंच 100 रुपया दे, तुमन 50-50 देव जी, ओकरे बर तो वार्ड पंच बना हे। अउ जे वार्ड के नइ हे, ते सोच ले रहा हे अगले पंचवर्षी मोह बने कथों मैं। अब तुंहर वार्ड के अब हे करही तेल ते जान। अपन अपन पंच ल देखो कहत हवो, सुकुरदुम हो जात हो, वोट दे बर कइसे जानत हो? अउ धर्म काम में ओकरो सहयोग होय त तो। सरपंच महोदय के तरफ से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हे नी? जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। हे, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में सोम प्रकाश, केशराज अउ युवराज के तरफ से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पहुंचे लग गे पार्वती मैया अउ माता ल प्रणाम करिस, पिता ल पांव परिस। सबले बड़े देवी माता, हे नी? अउ प्रणाम करे के घलोक तरीका हे, कभी भी पांव परो माता मन, त मुंह ल अइसे ढांक अउ अचरा ल धर के पांव पर। ये दे, ये अचरा म आशीर्वाद आथे। प्रसाद घलोक झोंकथो भगवान के, त अचरच में ही झोंकना। ये माता मन के मर्यादा हे। अउ माता मन बने पांव परथे, हमन पांव परई ल बिगाड़े हन छोकरा मन। काबर पहिरथे टउजर, निहरत नी बने। अइसे माड़ी अउ धुकधुकी ल अइसे। एला छिही, अउ एला पोट पोट करत तेल ठोस करबे। अब भाई, आदमी बेहोश हो जाथे त डॉक्टर अइसे छीथे दादा, त ये जियत जियत कोचकथे ओला। अब बंद हो जाही तब। प्रणाम करना तो मस्तक में लेगो, चरण कमल मस्तक, तब आशीर्वाद फलित। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करी, बेटी सज्ञान हे, अउ जब ले पार्वती होश संभाले हे, तब ले शंकर जी के तपस्या में लीन हे दादा, हे नी? तपस्या में लीन, माता पिता का आज्ञा से लेके शिव जी ल पाए बर तपस्या में लीन, 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस पार्वती, 88,000, एको कनी हे। हमन एक दिन उपास रथन ते किली बिली हो जाथन। काली उपास रहने त आज कहि केरा नानबे गा, हम काली उपास रबो। अउ दूध ला चाहा मत बनाहू, हम पी, त शरीर ला बोजत हस, काला उपास हते। हे नी? कइसे? अउ लांघन ला उपास कथे। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास हे। लांघन ला उपास नहीं कहा। त आजकल कई झन नवरात्रि रथे। अउ मैं तो हर साल रथों नवरात्रि, अउ लीडिंग लाड़ंग करत हे वो। हे नी, धजा पताका सही दिखत हे, हर साल नवरात्रि हे, अउ 10वां दिन में दसरहा के दिन बाटल चघई, का मतलब तोर उपास रहे से? उपास कते रहे के जेमन मोट डांट हे, उठे बइठे नी सकत हा, हे नी, तोल धर के उठाथे, धर के बइठारथे, ते मन 9 दिन ले झन खा, एको कनी कम हो जाही वजन। जे लीडिंग लाड़ंग हे, ते हा जादा खाए के जरूरत हे, ते मरत हे उपास में। अब लोग लइका मन लांघर रबो तो माता का आत्मा शांत होही का? कइसे? मैं साधारण बात बतात हंव आप मन ला, लइका मन बिना खाए सूत जथे, त तुमन दई मन खाथो? सबके गोद में लइका हे, त लइका बिना खाए सूत गे, त माता मन तुमन भोजन पाथो का? कथो। वो 17 घांव गोठियाही, हमर लइका बिना खाए सूत गे, त ते नी खाते कथे, कइसे खाबे, हमला नी खवाते। अउ दार भात ला दे, हम खटिया खाल्हे राखे रहिबो, हमर लइका उठी तहन खवाबो। ये ममतामयी माता हे, वो आधा रात के लइका उठी तेल खवाही वो। ये ममतामयी माता। कइसे? त हमन ओकर कर लांघर रबो 9 दिन ले, नीट नीट करत रबो त ओकर आत्मा शांत होही? कइसे? अउ कई झन माता मन बड़ विचित्र हे, भैंस मया घलोक होथे कई झन मन। लान, दोकहा सूत गे त मरत रबो हमन ओकर सेती। अइसे कहिके वो कोनो खाय झन खाय, अपन झड़ही वो। भैंस मया के कथे उसने ला। हमर गांव डहर इहां नी कहंव दाई हो, इहां सब ममता मई हे गा। हव, भैंस उद्दे पर्रू जमने, अउ भैंस ला ढील दे, अच्छा चारा मिलही नहीं, 3 दिन ले नी आय, पर्रू मरे सरे देखे जाय। अइसे घलोक रथे कई झन मन, त अइसन नहीं, ममता मई माता। तब माँ तोर ममता जग मा हे महान वो, हो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। हो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की।